जय जोहार। कभू आप मन अइसे भक्ति देखे हव, जिहाँ मंदिर के जरूरत नइ पड़य, जिहाँ रोम रोम म राम बसे हे? आज हमन बात करबो छत्तीसगढ़ के गौरवशाली रामनामी समाज के। जांजगीर चांपा अउ सारंगढ़ के वो लोगन हे, जिमन अपन पूरा शरीर म राम नाम के गोदना गोदवाथे। इखर मन बर राम कोनो पत्थर के मूरत नहीं, भलकुन उखर खुद के भीतर अउ सृष्टि के कण कण म बसे राम हे। 100 साल ले जादा पुराना ये परंपरा अउ ऊंच नीच के भेदभाव ल छोड़ के इमन सिर्फ प्रेम अउ भक्ति सिखाथे। न मांस मंदिरा के सेवन करथे, न कोनो मंदिर के आडंबर। इहाँ के लोगन मन बर राम नाम ही ओमन के पहचान अउ ओमन के जीवन आय। आज ये संस्कृति पूरा दुनिया बर शोध के विषय बन गे हे। ये हमर छत्तीसगढ़ के वो अटूट धरोहर आय, जेन ह सिखाथे कि असली भक्ति मन के भीतर होथे। तन म राम, मन म राम, रोम रोम म राम हे। छत्तीसगढ़ के माटी म रामनामी के परमान हे। ये पावन संस्कृति ला देख के आप मन ला कइसन लगिस, कमेंट म जरूर बताहू।